अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि
क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं
त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय
प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं
श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमा
महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय
दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं
ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं
त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय
प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं
श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै
अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय
प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ
त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं